देखो जी, सुबह से मैं भूखी प्यासी मर रही हूँ और ये बुढ़ा खराटे मार के सो रहा है। ए बुढ़े, अरे छा थियो अथई सुबुह सुबुह वारनि ۾? सुबह? अभी सुबह है, टाइम देखिए 11 बज रहा है। छा थियो आहे? घणो टाइम थियो आहे? 11। त छा थींदो? कहिड़ो मूंखे कुॾर हणणी आहे या राति थी आहे? कुदर नहीं हणी, मैं भूखी मर रही हूँ, सुबह से चाय भी नहीं बनाई है। कितना टाइम हो गया? तुम, मैं कब से तुम्हारे इंतजार में, उठेगा चाय बनाकर मैं नाश्ता करूंगी। मारे छॾियो, सुबुह सुबुह वारे अची त परेशान कयो ने। हिकिड़ो त मूंखे दोस्त चयो न तोखे मोलड़ी मिली आहे, मोलड़ी। ऐं छा त करियां? छा थियो हाणे सुबुह सुबुह वारे ने? छो थी मूंखे चई मां हणे? नाश्ता वाश्ता है नहीं, नाश्ता वाश्ता है नहीं, और बाकी कर रहा है। घर का काम कौन करेगा? हाँ, बुढ़ा नहीं हनी है, घर का काम तो करना है ना। सारे घर का काम कौन करेगा? मैं करूंगी। अभी भी आंखों से नहीं जा रही क्या? नहीं जा रही क्या आंखों से? नींद नहीं जा रही क्या आंखों से? 11 दिन के बच्चे अभी तक आंखों से नींद नहीं जा रही। अरे तो मैं छो अॼु फातो आहियां। मेरे को पता है, पता है, पता है मेरे को। कहिड़ी ॻाल्हि आहे? है नसीब, है नसीब, तो जहिड़ी मूंखे रन मिली। एक तो बुढ़ा पूरी मेरी जवानी खराब कर दी, ऊपर कौन करेगा घर का काम? कौन करेगा? हाँ? जाके मारे छॾी, रन मारे छॾी। छो अॼु सुबुह सुबुह मां कंध में पई आहियां? अबे तू नहीं हो, गला दबा के यहीं मार दूंगी। जाके जल्दी से चाय नाश्ता बना, मुझे भूख लगी है। अदा दोस्त मूंखे सही चवंदा हुआ, कॾहिं पसंदि जी शादी न कजे। मुंहिंजा जानी ढोल धमामन सां ईंदासीं। घण वरी ही छा आहे अॼु? किधर गया था? किॾां वियो हुउसि? वियो हुउसि, पता कोन्हे पियो किॾां वियो हुउसि। और किधर से आ रहा है? छो? न, ज़रूरी आहे छा ॿुधाइण? जो मैं पूछूं ना, मुझे सीधा सीधा जवाब दे दिया करो, उल्टी बात नहीं किया करो। हिकिड़ो त तोसां शादी करे फसी वियो आहियां, मुंहिंजो खिलण ई बंदि थी वियो आहे निभागी। ॿियो त वरी तुंहिंजूं हरकतूं ॾिसी पाड़े वारो बि को कोन हिते थो अचे। छा करियां तोखे मां, छा करियां? तो मैंने बोला था कि बड़ी धूम धमाके से आओ मेरे घर में रिश्ता लेके और मुझसे शादी करने की फरमाइशी करो। शादी तो तुमसे करके मेरे नसीब फूट गए। एक तो मुझे बड़ी जवानी में बुढ़ा मिला, ऊपर से जैसे घर की नौकरानी मुझे। मैं तुम्हारी बीवी हूँ, तुम्हारे घर की नौकरानी हूँ। तूं वरी कहिड़ी जवान रन आई? हाँ, दोस्त मूं ते ठठोल था कनि त तो मोलड़ी वरिती आहे। अल्लाह! हा। कभी खुद को मुझे देखा? मैं तुम्हें भी जानती हूँ, तुम्हारे दोस्त अटलू टटलू को भी जानती हूँ। तुम्हारे दोस्तों को क्यों? मैं तुम्हें भी अच्छी तरीके से जानती हूँ, तो तुम्हारे ये लफंगे दोस्तों को भी अच्छी तरीके से जानती हूँ। की छा छो की थी सुञाणी? हाँ? ये जो दिन भर तुम्हारे दोस्त तुम्हारे कान भरते रहते हैं, मुझे सब पता है। मैं तुम्हारी बीवी हूँ, तुम्हारे घर की नौकरानी नहीं हूँ। अगर ऐसा आता तो मुझे इतने शौक से शादी करके क्यों लाए हो? आउं वञा थो, तुंहिंजो हिन दरवाज़े मां मुंहुं निकितो पियो आहे। हर पाड़े वारो मूंखे शिकायत थो ॾिए त तुंहिंजी माई गेट ते बीठी हुई। तो मेरा काम है ना मैं तुम पे नजर रखूं। मूं ते नज़र रखणी आहे? वाह! मूं ते हिन अच्छी ॾाढ़ी में मूं ते नज़र रखणी आहे? नहीं, इस अच्छी धड़ी में भी मुझे तुम्हारे सारे हरकतें पता है। छा कयो मूं, छा कयो आहे तूं ॿुधाए। अभी बोलूंगी ना, हाँ। शर्म से डूब मरोगे चुल्ली पर नहीं, पानी तूं में। ॿुधाए, तूं ॿुधाए मूं छा कयो आहे? तुम घर का काम काज छोड़ के, बर्तन सब कुछ सफाई सब मेरे ऊपर छोड़ के तुम पत्ते खेलने गए थे। क्यों? थाम धोआ हूँ, तुंहिंजो मुड़ुस आहियां, तुंहिंजो नौकर आहियां। तो मैं भी तुम्हारी बीवी हूँ, नौकरानी नहीं हूँ। बड़ी पसंद से मुझे शादी करके लाए थे नौकरानी बनाने के लिए। तो तुंहिंजो कमु आहे ना घर जा थाम धोअण, ॿुहार ॾियण, इहो मां आउं करियां। मैं अपने घर में एक तिनका भी नहीं उठाती थी। तुमने पहले तुम्हें पता था, बड़े लाड प्यार से मेरे माँ बाप को क्या बोला, मैं तो फूलों की तरह रानी बना के रखूंगा, इधर आके नौकरानी बना के रखा है। वॾी मॉडल हुई है, वॾी मॉडल हुई है। ॾिठो आहे न पंहिंजो पाण खे कॾहिं? मेरी मेहरबानी है जो तुम जैसे बुढ़े से मैंने शादी की, अपनी जवानी बिता दी। जॾहिं बि अचां थो घर में, तूं चएं थी त मुंहिंजे पासे में सूर आहे, पोइ आउं केॾां थो वञा? लाज़मी ॿाहिरि दोस्तनि में वेंदुसि। तो सारा दिन तुम्हारे घर का काम करूंगी तो लाजमी पासे में सूर होगा। सभु कमु मूंखां कराई, अञा तूं कयो छा आहे जो तुंहिंजे पासे में सूर आहे? तो बर्तन धोने में दो चार जोड़े कपड़े धोने में और थोड़े घर की सफाई करने में, थोड़ा खाना रोटी मानी करने में तुम सारा काम करते हो। पोइ तूं कंदी? मैं जो सारा दिन तुम्हारे घर की चौकीदारी करके बैठती हूँ वो? सभु मूंखे पाड़े वारा टोकूं था हणनि त तुंहिंजी माई तो ते बादशाही थी करे, आउं हुननि खे ॿटार थो हणां त हुन ते मुंहिंजो राज आहे। घर में अचां थो त तूं मूं ते राज थी करे, पोइ आउं केॾांहुं थो वञां? वञां थो कंहिं जोगी ॾांहुं, जोगी खे वठी थो अचां, पोइ तोते नांग छॾे, पोइ नांग तोते चढ़ी तोखे तंग थो हणे, तो मां त मुंहिंजी जान छुटे। अच्छा अच्छा कारा न। नांग छोड़ने के दिल में तमन्ना लेके बैठे हो। रुको इधर, एक मिनट रुको, मैं अभी आती हूँ। रंग अंदर वई आहे, हाणे अलाए छा थी करे। अब बोल, तुझे मार दिया जाए या छोड़ दिया जाए? छोड़ दिया जाए। छोड़ा तो नहीं जाएगा, तुझे सजा दी जाएगी। तो त शादी जो कयमि, इहा ई मुंहिंजे लाइ वॾी सज़ा आहे। हाणे मूंखे वञण ॾे। मुझ पे छोड़ रहे थे ना तुम सांप, अब करके दिखा बच्चू सांप वाली डांस। छॾे मूंखे डांस करणो पवंदी अचे। रन रन, हाणे थकी पियो आहियां, हाणे मुंहिंजी जान छॾ, थकाए छॾियो ने। चलो, मुझे तुम्हारा डांस बहुत अच्छा लगा है, इसीलिए तुम्हें मैं छोड़ती हूँ, माफ करती हूँ, ठीक है? सही है? सही आहे। हाणे वञां आउं सुम्हण? किधर सोना? सुम्हां थो, थकी पियो आहियां, एॾो नचायो थी, अञा छा करियां? जाओ जाके बाथरूम धो। बाथरूम आउं कोन साफ़ कंदुसि, वञां थो भंगी वठण, भंगी पाण साफ़ कंदो। अच्छा ठीक है, फिर जाके बर्तन धो। चलो शाबाश, उठो, बर्तन धो। ॻाल्हि ॿुध, बी त सही, कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशी, टाइट, मज़े में? बाबा तुंहिंजी दुआ, अल्हम्दुलिल्लाह। ॿी ख़बर केॾां निकितो? ॿुध, ही बूथ वूथ सुॼा पिया आहिनि, छा मसइलो आहे? मोचड़ा खाई आई छा घरां? यार, इहा ॻाल्हि न पुछ, माई ॻाल्हि ॻाल्हि ते थी चमाट हणे, मुंहिंजो बूथ सुॼाए छॾी आहे। ॻाल्हि ॿुध। हा। पहिरीं इहो हशर मूंखां बि हूंदो। अच्छा। पर घबराए न, तूं ईअं कर, घर वञी ॿ टे तार अहिड़ा वाईंसि, जेको अब्बा ॾाढा यादि अची वञनि। सची ॿुधा? सची में अहिड़ो असर पोइ सिधी थी वेंदी। सिधी थी वेंदी? हा, जे सिधी न थिए न, चोट मां वठी फिराए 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 उछलाईंसि। यार, मूंखे त ॾाढियूं चमाटूं हणी आहिनि, अहिड़ा मुंहिंजा पुठा सुॼाए छॾी आहिनि, छा करियां, केॾां वञां, ऐं कंहिंखे दांह ॾियां? ॿुधई, अवीं त चवंदा हुआ यार पसंदि जी शादी न कर, पर मुंहिंजी नसीब मुंहिंजो फिटो जो मूं वञी हिन सां शादी कई। बसि यार, छा मुंहिंजी करूं? ज़िंदगी सॼी ज़हर ठाहे छॾी आहे यार। तोखे असां इलाही चयोसीं, बाबा पसंदि जी शादी न कर, न कर, न कर, पर तई मञो ई नथा। मतिलबु हाणे पछतायां पियो, پر هاڻ جي وڃي چماٽ هڻانس پوء صحيح ٿي ويندي. صحيح ٿي ويندي، جي نه ته وارن مان جهلي ڦيرائينس، ڦر موٽري وانگر ڦرندي ويندي. جي اڃا به نه ته اوکڙي مولڙو هوندو نه، هي جيڪو مولڙا ٻه ٽي وائينس ته پوء به متان سڌي ٿي وڃي. اڇا. اهڙا وائينس جيڪي ائين نه هڏ وڏ ٽوڙي ڇڏين. پوء ائين تو واري مائي سان ڪيو؟ مون اهو ئي ته چوان پيو. اڇا، تڏهن ته منهنجي جان ڇٽي. هاڻ صحيح آ. ها. چوندا آهن نه، لاتو ڪي ڀوت باتو سي نهين مانتي. تڏهن اهو مولڙو کڻي هڻيس، جي مولڙو نه ٻه ٽي ٺوشا هڻيس. ٺيڪ آ، هاڻ آئون وڃان ٿو. ٻه ٽي چماٽ هڻيس. آئون مون کي جوش ڏياري ڇڏيو نه، آئون وڃڻ ساڻ ٿو چماٽ هڻانس. ائين ئي ڪجين ها. ٺيڪ آ. ها. ٻچي ته صبر ڪر. اڃا ڪٿي آهين؟ رن، رن ٻاهر نڪر، رن. کيا هوا؟ تم ني مجهي مارا؟ ها، توکي ماريوم. ها رڪو. رن بتاتي هون. رن ڇٽي ٿي وئي آ. خدا پڄندو ري عادل. سلام عليڪم. وعليڪم السلام. اي ٻڌاء اجو. يار تون دوست آهين دشمن آهين؟ ڇو ڇا ٿيو؟ اونڌيون صلاح ڏيڻ ۾ پورو آهين رڳي. تو مون کي ان ڏينهن صلاح ڏني. ها. ته وڃي مائي کي چماٽ هڻ. ها. مون چماٽ هنئي. صحيح ڪيو ني. اڇا ان مان به ڪونه مڃي. ڪونه مڃي. هاڻ منهنجي ڳالهه ٻڌ. هاڻ تون ائين ڪر گهر وڃي چئينس ته آئون توکي طلاق ٿو ڏيان. اهو چوندين نه. ها. هاڻي مڃي ويندي. اڃا به نه مڃي نه. ها. وري ٻي صلاح پوء توکي ڏيندوس بعد ۾. ٺيڪ آ. پوء هيء طلاق تي پوء صحيح ٿي ويندي؟ پوء صحيح ٿي ويندي. طلاق جي ڳالهه ايندي نه پوء چوندي بابا ڪيس ٿي وڃي ڪيس ٿي قصو وڃي نڪتو آ. انهيء ڪري چوان پيو ته وڃي اهو لفظ وڃي چئجي جو هاڻ آئون توکي طلاق ٿو ڏيان. طلاق جو چوندين نه پوء وڃي اها ڳالهه برابر بيهي. چلو ٺيڪ آ پوء آئون هلان ٿو صحيح آ. ويهه چانهه مانهه نه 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 بس تو هتي ڪڪڙ وڏا ڌاڻي رکيا آهن. الائي هڪڙو پاسو سڄو بس يار يار نه پڇ. جهڙي ڪا جمشائي جي پراڻي بس پئي وڃي. رنا، اڄ مون فيصلو ڪيو آهي سوچي سمجهي. ڪيا؟ هاڻ پنهنجو گذارو هتي ڪونه ٿي سگهندو، آئون توکي طلاق ٿو ڏيان. سچي؟ مچي. تو جلدي دو. ها، اڄ ئي هل، اڄ ئي توکي طلاق ٿو ڏيان. پر تمهين پتا هي نڪاح نامي ۾ ڪيا لکا هوا هي؟ ڇا لکيل آهي؟ ڪي تم مجهي طلاق دوگي تو پوري 10 لاک روپي دوگي. ها؟ اور بهت دن هو گئي مين ني 10 لاک اڪٺي نهين ديکي چلو آج مجهي طلاق دو اور 10 لاک روپي ڀي دو. 10 لک؟ اي آخر ڇا پيو ڪرين؟ ڪڪڙن کي به جهلي اندر بند ڪريان. يار تون مون کي ڪهڙيون صلاحون ٿو ڏين، ابو جون صلاحون ٿو ڏين. ڇو وري ڇا ٿيو؟ تو طلاق جو چيو مون کي، وڃي مائي کي جو چيم ته مون کي طلاق ڏي. پوء ڏني ني؟ ڇا ڏنو؟ هن مون کي چيو ته 10 لک رپيا ڏي ته پوء آئون تنهنجي جان ڇڏيان. 10 لک؟ پوء حق مهر ۾ لکيل هو 10 لک رپيا. هاڻ هو چئي ٿي ته آئون ڪورٽ ۾ ٿي وڃان. هاڻ آئون 10 لک ڪٿان آڻيان؟ پوء تون ائين ڪر، هاڻي 10 لک جو مسئلو آهي نه، تون هو جنهن تنهنجي طلاق، جنهن تنهنجي نڪاح پڙهائي، ها، ملي، ان ملي کي ڳول، وري ڪاغذ کڻي ان کي چئو ته 10,000 رپيا، 10,000 رپيا لکندين تنهنجي جان ڇٽي ويندي، 10 لک بابا آخر تنهنجي ڪا به صلاح مون کي نٿي کپي، مهرباني تنهنجي وڏي وڏي، تون غدار ۽ دوست نه آهين. اري يار، نه نه بس آئون هلان ٿو، بابا نه. ڳالهه ته ٻڌ، ڳالهه ته ٻڌ. ये नवाब अभी तक सो रहा है, इतना टाइम हो गया, घर का काम कौन करेगा? ए उठो उठो, घर का काम कौन करेगा? अभी तक खराटे मार के सो रहे हो। ए उठो तो सही। मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ, लेकिन तुम मेरे प्यार को नहीं समझ सकी। मैंने सोचा तुमसे शादी करने के बाद हमारी ज़िंदगी खुशहाल हो जाएगी, लेकिन तुमने तो मेरी ज़िंदगी पूरी की पूरी तबाह कर दी। जब से तुमसे शादी की मैं एक पल भी सुख की सांस नहीं ले सका। तुमने मुझे शौहर नहीं, घर का कोई नौकर गुलाम समझा है। हर घर का काम मुझसे कराती थी। बीवी का फ़र्ज़ है शादी के बाद अपने शौहर का ख्याल रखे और घर का काम करे और उसे खुश रखे, लेकिन तुमने सारे घर का काम मुझसे करवाया, मुझे चार दोस्तों में पड़ोसी में जलील करवाया, हर वक्त मेरे ऊपर टॉर्चर करती थी। अब मैं तुम्हारा टॉर्चर बर्दाश्त नहीं कर सका, जिसकी वजह से मैं खुदकुशी कर रहा हूँ। ये मेरे से क्या हो गया? उठो उठो, मैंने जानबूझ के सब कुछ नहीं किया। मैं तो ये देख रही थी कि तुम मुझसे कितने मोहब्बत करते हो, पर मुझे क्या पता था कि तुम खुदकुशी कर लेते। उठो, मैं अगर तुम अभी जिंदा होते तो तुम देख सकते मैं बदल गई हूँ। मैं सारा घर का काम मैं करती, सब कुछ करती, तुम्हारा ख्याल भी रखती। उठो उठो। सच्ची घर का काम सब तुम करोगी? जिंदा थे और मेरे साथ कर रहे थे।